अगर ये इस घर में तै जागी ना, तो फिर मैं भी जाऊंगी, मैं भी नहीं रहूं माँ। बेटी, के बोलण लाग रही है तू? मैं सही कहण लाग रही हूँ माँ। अर बाबू, तन्नै अपनी मर्जी चलाई ना ब्याह करती हाणा। कोई बात नहीं, इसने लव मैरिज तै ब्याह करा, कम से कम मेरा सुख तो है। मेरा के माँ? तमने तो अपनी मर्जी तै ब्याह करा था, मैं के करूं? मन्नै तो तिल तिल मारै माँ, दारू पी के पीटै, घर में खाण नै दाणे नहीं। तो के बोलण लाग रही सै? मैं सही तो कदे बताई भी कोनी बेटी। सही बोलण लाग रही हूँ माँ। मेरी लाडो, कम से कम म्हारा मुंह माथा तो फूक देंदी, किमे तो समाधान। ए, लिया पाणी थोड़ी सी। ध्यान भी रहे, चाय मंगाई थी, पाणी मंगाया था? जो भी मंगाया था, दे थोड़ी। ले। मैं न्यू कहूँ थी, वो बोल। त्योहार आ गया सर पे। मैं क्या करूँ, त्योहार आ गया तो? हाँ, तो फिर मन्नै रुपये दे दे, मैं घर आ जाऊंगी। रुपये? हाँ। रुपये कोनी मेरे धोरै। तो मूत पीण नै पीसे कित तै आ जां? मन्नै मेरे भाई कै राखी बांध के आणी है, ले मन्नै रुपये दे। चुप! मूत पी के रहा हूँ? मूत पीवैं तेरे घर के। मैं तो अमृत पी के आऊं। अरे मेरी दारू तो कुछ नहीं कह देगी। सुन क्या? तू किते नहीं जाओगी। अब मेरी बात सुन, कित तै दूं मैं पीसे? तेरे बाप ने के दे दिया था मेरे तै ब्याह में? हैं? एक मोटरसाइकिल तो देने की औकात नहीं थारी। बात करे, मैंने बस कह दिया, नहीं जाओगी मतलब नहीं जाओगी। जाऊंगी मैं। साल में एक बार तो त्योहार आवे। अर यो तो इतना बड़ा त्योहार है, जिसकी हर बाहण मुंह पाड़े बाट देख्या करे कि मेरे भाई आओगे, उनके मैं राखी बांधूंगी। अर तू, तू इसा कसाई है जो मन्नै मेरे घरां नहीं जाण देता। हर बात तो मानूं मैं तेरी, स्याणा कमी के रहगी? न्यू बता, तेरे तै कुछ मांगे थोड़ी ना, एक राखी के रुपये तो मांगे हैं। अर इनमें भी तेरे भीतरले में समाई नहीं। मन्नै रुपये दे दे, मन्नै मेरे भाई कै राखी बांध के आणी है। चाहे तू पाँव पकड़वा ले, चाहे हाथ जुड़वा ले, पर मन्नै मेरे घरां जाण दे स्याणा। ठीक हो, घरां जाण दूं तन्नै? मन्नै लागै तू बिना खुराक ले मानै कोनी। तेरा रोज का यो काम हो रहा है। पीसे दे, चाहे घरां जाऊंगी, न्यू करूंगी, मेरा भाई आओगा। जा, चली जा, क्यों पीट का मन है, जा। चाहे जान ले ले मेरी, मार ले, पीट ले, मैं उफ तक नहीं करूंगी, पर मन्नै मेरे भाई कै राखी बांध के आणी है। अर गैला चाल तू, वो कितना नाटै आण नै, आपां दोनों चालांगे, सुथरे भी लागांगे। अर एक साल हो गया तन्नै घरां गए, चल स्याणा। तेरी गेला मैं सुथरा लागूंगा? पागल है तू? क्या में जाऊंगा मैं? तेरे घर के पे एक मोटरसाइकिल तो दुआई नहीं गई, बात करे है उनके घरां जाण की। अपने सीने पे हाथ धर के देख, जे अगर तेरी बाहण गैला न्यू करता, तो फिर तेरे ऊपर के बीतती? अगर उसने कोई घरां नहीं भेजता बार त्योहार पे, रक्षाबंधन पे, तो फिर के बीतती तेरे ऊपर, जो आज तू मेरी गैला करण लाग रहा है? तन्नै जरा सी भी शर्म कोनी आती स्याणा? चुप, बकवास नहीं। एक बात तेरे समझ में आंदी कोनी? मेरे सारी समझ में आ रही है, मैं अपने घरां जाऊंगी, मैं अपने भाई कै राखी बांधूंगी। वो मेरी बाट देखण लाग रहा, मेरी बाहण आओगी। तू क्यों नहीं समझता? मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, प्लीज। हाथ जोड़ने की जरूरत कोनी। तेरे तै एक बार नाट गया ना, नहीं जाना मतलब नहीं जाना। अर जब ऊपर तै होके गई, तो इस घर में दोबारा मत बड़जिए। तो ठीक सै, मन्नै भी इसा घर कोनी चाहिए जिसमें मेरे परिवार की इज्जत ना हो, जिसमें मेरे भाइयां की इज्जत ना हो। मैं नहीं रहूं तेरे घरां, जांगी मैं, किसी भी कीमत पे जांगी। ठीक है, ठीक है, बकवास मत करे। अरे रोण धोण के फंड बंद कर। अब कर रखे 24 घंटे। फंड कोन्या कर रही मैं, अर इसमें तेरा कसूर कोन्या स्याणा। 6 साल हो गए म्हारे ब्याह नै, जब आज तक इतना मैं नहीं समझी, तो ये क्यूकर समझ लेगा? यो तो मैं जबरदस्ती इस रिश्ते नै चला रही हूँ कि मेरे घर की इज्जत बसी रहे, उनकी इज्जत पै आंच ना आवे। ना लोग के कहेंगे कि छोरी तीसरे दिन अपने घर आके बैठ जाए। तेरे तो जरा सा ही फर्क ना पड़ता ना कि मेरे दिल पे के बीते है, मैं क्यूकर टूट रही हूँ और फिर भी इसे घर में पड़ी रहूं, उफ तक नहीं करती। कदे तेरे तै नू नहीं कहती कि मन्ने या चीज चाहिए, यो चाहिए ना। आज तेरे तै सिर्फ 40 रुपये मांगे थे राखियां के, अर उसे में तू नाट गया। सही कहे, तन्ने तो दारू जरूरी है ना, घर जरूरी कोन्या, ना तन्ने लुगाई जरूरी। ठीक है, मेरी बात सुन ले, आज के बाद मेरे तै मेरी दारू तो कुछ नहीं कह देगी, जिसे जी का जाना जाओ। भागवान, कित जा है तासला ठा के? प्लाट में जाए थी, मखा वो थोड़ा गोबर पड़्या है, वो गेर आऊंगी, भैंसां की सानी सुनी काढ़ आऊंगी। अर एक और वो भैंस का हम्मा बड़न लाग रही सै, मेरे तो ध्यान ही बात ना रही। वो मां शांत बांध आया मैं, ठीक सै। बढ़िया। अरे गोबर गाबर संगवाया, तू अपने जाके न देख लिए कि त्योहार भी आण लाग रहा है, उसका किमे सोच ले ना, रक्षाबंधन का। बात तो ठीक कहे स्याणा। पर देख, मैं तो माँ सूं, मन्ने तो दोनों ही बेटी आच्छी लागे हैं। अरे छोड़ ना दोनों ने, एक तो म्हारे नाम की मर रही है। अरे तेरे तै कितने बार समझा ले, उसका जिक्र मत करया कर। एक सै उसका कर देंगे, जो भी सीधा कोथली होगा। स्याणा, किसी बात करण लाग रहे सो? आपां तो माँ बाप सां, माँ बाप थोड़ा ना पत्थर हो सके है ना। मेरा दिल गवाही ना दे रहा, थोड़ी सी कोशिश कर लियो एक बार बात करण की छोरी तै। वा छोरी म्हारे नाम की मरगी तो मरगी, उसका कोई जिक्र नहीं करेगी। स्याणा, कह तो तै भी ठीक सै, सारा गाम में बदनामी करवा के, थू थू करवा के न वा गई थी, पर इब तो साल दो साल हो गए, बात पुराणी होगी। अर गाम में कोई ना टोकदा, पर मन्ने न्यू लागे है कदे मेरी बेटी दुखी ना रहंदी हो। एक बार आपां तो माँ बाप सां, इतने पत्थर थोड़ी होया करें। पत्थर दिल रहूंगा, जब भाई के मन के मन का अकल आओगी। एक बार मेरे कहे तै कर ल्यो कोशिश, बेटी ने देख तो ल्यो, जीवे सै के मरगी। जब वा ओड बड़ा पत्थर मेरी छाती पे धर के गई थी इस घर ने छोड़ के, जब नहीं दिखी उसने बाप की इज्जत। ठीक सै। आज स्याणा, मैं पत्थर दिल बन रहा हूँ। ठीक सै स्याणा, जो थमने ठीक लगेगा वो ही होगा घर में, मेरी कौन सी चाल है। जा तू, गोबर संगवा आ, देख लेंगे। और ठीक सै ना? हाँ, मैं भी ठीक सूं। कित ओड़ गेड़ा मार के आओ सै? ए, छोरी आ रही सै, सूट साट देखण जा थी, छोरी जागी ने। अच्छा। हाँ, और आई, तेरे लिए रे। हाँ। वा एक तो जणू भाज रही सै। हाँ बेबे, एक तो वा ठाए गई थी। हाँ। अर वा एक सै गुंजन, उसकी भेजूंगी बाण मैं भी सीधा कोथली, राखी पर बुलाऊंगी इसने। ए, तेरा भी के जीणा सै, न्यू कहा करे सैं, जिसकी बेटी भाज जा ना, उसका भी किमे जीणा जाणा नहीं होंदा। ठीक है बेबे, क्या करना, काणे की आंख में तो काजळ भी ना सुहा करे लोगां ने, बुरा बखत सै। कोई भी किमे कह सके है, सबकी सुणनी पड़ेगी। हाँ, फिर फोन फान आवे सै उसके कोई? के बेरा किसा मिल्या होगा, वो खसमड़ा ढेड, के बेरा छोरी ने क्यूकर राखे सै, क्यूकर ना राखे सै, हैं? के बेरा बेबे, वो तो भगवान ए जाणे। मेरी तो बेटी की कोई सुध ए कोनी आई बताई। आए फिर तू इसी गिरकांदी हांडे, बेरा तो पाड़ ले कम तै कम। बेबे, के बेरा ले लूं, जिब न्यूए ना बेरा, वा सै कड़े, अर कुण सा गाम सै, क्यां का बेरा ले लूं, जी तो घणा ए करे सै। न्यू कहूँ सूं, पहले तो तने खुली छूट दे दी, हैं? अर तने न्यू कहा करे सैं के बेटी की तो माँ ही होया करे सै, तने उसकी लगाम करड़ी कोनी करी। हाय, पढ़्या करदी, अर सबके बाळक पढ़्या करदे, पर न्यू थोड़ी ए बेरा पाटे सै, कौन बाळक किसा लेकर थोड़ा बहुत तो माँ ने बेरा पाटे सै, पर तने लगाम कोनी करड़ी करी उसकी। इब इतने साल हो गए सैं गई, कम तै कम बेरा तो पाड़ ल्यो। हाय, बेरा तो घणा ही पाड़ ल्यो, किमे साल बाळ लागे जिब्बे तो, न्यू मैं कड़े टोण जा, अर फिर तने बेरा, इनका बाबू किसा सै, वो तो मन्ने बोलण भी ना देंदा। इतनी भुंडी ढाळ धमकाण लाग जा, छोरियां का जिक्रा करूं जिब, बस गुंजन गुंजन होई रह सै उसका तो। आए, फिर इब जमा ए नाम नहीं लेण देंदा। कती जिक्र भी ना करा घर में, मन्ने तो इब भी कही थी। अक ले किमे सीधा कोथली, दोनों छोरियां के दे देंगे कि थोड़े बेरा पाड़ ले उसका, तो साफ नाट गया। अच्छा। बोला, मेरा आगे नाम नहीं ले देगी उसका, ना मन्ने और जी तै मार देगा। अच्छा। ए बेबे, मैं तो जा सूं भी, अपना काम करूँ सूं। अरे मेरे बुलबुल के बच्चे, पागल है के तू? मुश्किल है तो भगवान ने इतना बढ़िया दिन दिया है। फिर यार, काम तो करना पड़ेगा। काम तो करणा पड़ेगा, इसका भी तो ध्यान दे ले। इसका ध्यान तो देण लाग रही हूँ, तू रह्या ध्यान देण में। और बता, त्योहार पे के खा पियोगी, बता, सारी चीज खुआ पियाऊंगा बढ़िया ढाळ। श्याणा, खाण पीण की तो के बात करे तू, बस आज मेरा मन सा उठ रह्या। भाइया की घणी याद आवे, सिर पे त्योहार आ रह्या कती। बस न्यू हो रही है कि मन्ने तो कदम गलत ठा लिया, कदे कदे तो न्यू हो जा मेरे मन में। देख, तेरा माँ बाप, तेरा भाई, मैं सारे फर्ज निभाऊंगा, तू टेंशन मत ना लिए, ना तन्ने तेरे घर आळा की थोड़ी मोटी भी याद नहीं आण दूंगा। वा बात तो ठीक सै श्याणा, पर एक मन्ने बात बता दे, इसी कौन भाण है जो रक्षाबंधन पे अपणे भाइया ने याद ना करे? कती जीव भर भर आवे है, इसा रोणा आवे है, मैं के तो के कर ली, इसा जी करे, कती जाके अपणे भाइया के काळजे के लाग जाऊं। तू उदास मत ना हो, मैं करूँगा किमे कोशिश के घर आळा तै हो जा बात, त्योहार बण जा अपणा। पर एक डर भी लागे है, जाके मैं मुंह माथा दिखाण जोगी भी कोन्या, के करेंगे के ना करेंगे, मन्ने तो न्यू भी ना बेरा। स्याणी, कोई ना, देख, गलती तो हुई अपणे पे, बाळक बुद्धि थी, होगी गलती, बाबा के कर सका? कहो तो तू ठीक है, पर इब राखियां का त्योहार आण लाग रह्या। देख स्याणी, तू सारी बातां ने भूल जा, हैं? इस हालत में मतना सोचा कर तू इतनी, के प्रभाव पड़ेगा, हैं? ये तू रोटी डाल दे, दुकान खुली पड़ी है मेरी। ठीक सै, ल्याऊं रोटी। और इन आसपास ने पूछ ले, सारी हाण रोई धोई राखेगी। ठीक सै, रोटी ल्याऊं। जल्दी डाल, मैं बैठा हूँ बाहर खाट पे। चलो, घर का काम तो निमट गया। हाँ, बीपी इतना डाउन हो रहा है, मुश्किल है पोछे झाड़ू करणा। अर वो है कि सब दिन गळियां में हांडे जाए, घर के बारे में तो सोचता ही कोनी। आज उसने घर आण दे, आज तो मार पार कर करूंगी। ये बुरा हाल बना रखा है घर का। करियो। अच्छा, रोटी घाल ले मेरे खातर। घर में किमे होगा जब तो बणाऊंगी। फालतू जुबान लड़ा मेरे तै, मन्ने भूख लाग रही। खड़ी होकर रोटी बना, चल। कित तै ल्याऊं? तन्ने बेरा रसोई में किमे है कि नहीं? आटा, चीनी, पत्ती सब खत्म हो रहा है। मन्ने ठेका ठा रखा के? हैं? मन्ने रोटी चाहिए, किते तै ल्या के दे। श्याणा, होश में आ जा, क्यों तेरी सारी शर्म भाज रही है? तन्ने घर नहीं दिखता के? सुधर जा माणस। चुप कर, तू न्यू बता पहला, सब कुछ तो अपना है, क्यां की कमी छोड़ राखी है मन्ने, हैं? अर तू फिर मेरे तै रोटी लाण नाटै है? नहीं, बात नहीं जानता, जै कुछ कह सकोगी, मैं तन्ने जान तै मार दूंगा। मन्ने रोटी चाहिए, जा ल्या के आ। मार दे। आज जो भी तेरे कसर रह रही है तेरे भीतरले में, तेरे काळजे में, वा सीळी कर ले। ले, मेरी घेटी में गूठा दे ले। तेरे रोटी के चक्कर में। रोटी ले, खड़े हो। पागल हो गए? जान तै मारेगा मन्ने। खुद तो तन्ने होश है कोनी। कित तै ल्याऊं रोटी मैं? रोटी, रोटी, कित तै ल्याऊं मैं रोटी? अपने आप ने बेच के ल्याऊं? सब कुछ तो दे रख्या तेरे हाल में, हैं? फिर मेरे तै कहवै तू? हाँ, सब कुछ दे रख्या, क्यां की कमी ना छोड़ रखी। मेरे तै फालतू बोले, हैं? मेरे तै जुबान नहीं लड़ाओगी ना, जान तै मार दूंगा तन्ने। कड़ै रहगी? तन्ने के बेरा कोनी, घर में कितने काम सैं। ओए, एकली नै तो करणा पड़े सै। ल्यो, चा पी ल्यो। हाँ, या सारी धरती तन्ने ही सर पर ठा रखी सै। एकली, काम भतेरे तन्ने। दो कप चा बनाण में इतनी वार ला दी। कदे तो बड़ाई कर दिया करे, अक तू भी काम करे है। बड़ाई करते बस तेरी। अच्छा, नहीं। बड़ाई आई भूखी रहेगी। और आदमी तो बड़ाई करया करे लुगाई की, पर तेरे मुंह तै तो कदे ना लिया करे या बात। अच्छा, ठीक सै। छोड़ इन बातां ने। अच्छा, न्यू बता, तो के रह्या पंचायत में? अरे, के पंचायत में रहना था, किसी पंचायत रह रही थी। पंचायतां के ये रोले, इसकी छोड़गी, उसकी भाजगी, इसकी छोड़गी, उसकी भाजगी। वो पाले की बहू जा रही थी रूस के। अच्छा। उसने ल्याए हैं किमे मना मनू के ना। हाँ, तो गई होगी ना। अरे बस, के आगी? ये वा बात कोन्या रही चौधर की। इब तो बस हाथ जोड़ के काम चलाणा पड़े। ठीक कहो सो। कोई भी बात कह द्यां तो अपने घर की कहाणी आगे आ जाए। ये जो पगड़ी उछाल रखी है ना, या बेरा ना कित कित आगे आओगी जीवन में। बात तो ठीक कहो सो, सात पीढ़ी का दाग लाग गया, पर इब गई बात, के इलाज सै? कोई इलाज कोन्या, पछतावा करना सै बस। भरे गाम में जो बात कह दिया करता ना, उसने पूरा गाम मान्या करता। अर आज, आज कोई इज्जत ना छोड़ रहा। मन्नै भी लुगाई इसी इसी बात कह दे सै, अक बस सुणी ना जांदी। अर अपना मन मार के ना आ जावां सां। अर इब तो गाम में लिकड़ना इतना भारी हो रहा है, जिसकी कोई हद नहीं। घेर ताईं जाऊं सूं बस, और किते जांदी भी कोनी, ना कदे भजनां में जांदी, ना गीतां में जांदी, सब जगह तै काणे हो गए। के करां, औलाद को पात्र हो जा ना, तो कोई चारा ना चाले। फिर भी तेरा लाड खत्म ना होता उस खातर। कदे जिक्र करके देख ल्यो, उसने बीच में जरूर ल्यावेगी। पर माँ के पेट में तो चाहे डला आ जाओ, वो भी इतना प्यारा लाग्या करे सै। के करूं, घणी ए कोशिश करूं सूं भूलण की, पर बार त्योहारां पर तो बेटी याद आवे ही सै। मन्ने नहीं बेरा था वा इसी लिकड़ेगी। गुंजन है? गुंजन? बाबू। आ जा, आ जा। राम राम बाबू। राम राम, राम। ये तो बेटी, ना फोन ना को चिट्ठी ना को पत्री ना, हैं? फिर रक्षाबंधन ना माँ, तम तो भूल सको पर मैं इस त्योहार नै नहीं भूल सकती। ए बेटी। ल्या, मन्ने दे। बैठ जा। के बोझ मरती आई सै। बैठ जा। ए बेटी, औलाद ने भी कोई भूल्या करे, किसी बात करण आ गई सै। और तेरे सासरे में सब ठीक सै? हाँ बाबू, सब बढ़िया है। सासू भी, ससुरा भी, मौज तै रहूं, कोई कमी कोनी। चलो, बहुत अच्छी बात है। छोरी खातर पाणी ल्या नै, कितनी दूर तै आई सै। हाँ, पहले थोड़े से लाड तो कर लूं, कई दिन में आई सै, हैं? हाँ। हाँ बेटी, दाऊ ठीक ठाक रह सै ना तू? हाँ माँ, कोई कमी कोनी। बेटी, के माड़ी माड़ी सी लागै सै तू। हाँ, तन्ने तो न्यू ए देखी जा सै, छोरी माड़ी होगी, अच्छा ठीक खावै सै। सारी हाण न्यू लागी रहेगी, छोरी के चिंता करे जाएगी। तन्ने ना बेरा, माँ का कलेजा का टुकड़ा हो सै बेटी। अर जिब बेटी ने विदा करे सै ना माँ, उसका जी ए जाणे सै, क्यूकर मन्ने छाती तले तै काढ़ी सी ये। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक सै, मन्ने बेरा सै कितना लाड करे सै, के मैं छोरी ने बढ़िया सा खुआ प्या दे। ना, मन्ने कुछ कोनी खाणा बाबू, बस नू बता मेरा भाई कित सै? खाणा। भाई तेरा आड़े होगा, भाई कड़े जावै था? ये आ जाएगा बेटी, खेत खेत कानी जा रहा होगा। अर रही बात तेरे खाण पीण की, मन्ने जामी सै, अर ओड़ जोड़ मन्ने करी सै, मन्ने न्यू बेरा सै, मेरी बेटी के खाया करदी। ना माँ, इब तो तू भूल गई। तन्ने नू नहीं बेरा आज पुरणमासी है अर ऊपर तै रक्षाबंधन। जब ताईं मैं अपने भाई के राखी नहीं बांध लूंगी ना, इतने मैं पाणी भी कोनी पीऊं। पर मैं भी आज मालपूड़े अर खीर बनाऊंगी मेरी बेटी खातर। हाँ। फिर तो बढ़िया बाबा, पार्टी होगी। और? मैं कोनी दूं बाबू तन्ने एक भी पीस उसमें तै। हाँ, मन्ने बेरा तेरी बचपन की आदत है, तू तो मेरा ही खोस के खा जाया करती। खाने पीने के मामले में बेकार हूँ ना। हाँ। बेटी, बेटी तो ततैये की ढाल न्यू हांडी जा ना आंगण में, चिड़िया सी उड़दी। हाँ। जिब्बे घर हो सै, अर इब तेरे जाया पाछे। अर तन्ने बेरा है घर सूना, तेरा बाबू अर मैं, इब तो घर में वा हो रही सै, मैं अर मेरा नाता, तीसरा का फोड़ा माथा, तेरा भाई सै, वो आधी बर खेत में सो जा सै, जी ए ना कोन लागदा घर में। माँ, के कहवै तू, समझ में ना आती, मेरे तो दिमाग के ऊपर ते जा है। बेटी बस के कहवां। भाई कित सै? वो आ गया देख। अरे आजा भाई, देख कोड बर की बाट देखण लाग रही छोरी। तेरी बाट देखण लाग रहा था यो भी। ठीक सै। हाँ और भाई। बढ़िया बेटा, बैठ जा, आड़ै बैठ। ले भाई, बैठ जा। हाँ। देख्या, भाण भाई का तो है। अरे आई नै तो के इसने घंटे हुए सैं, फिर न्यू सै, न्यू लागे मन्ने तो जणु तई भाई भाई सै मेरी परी। देख ले काम आके। तम ये बात बूत पाछे कर लियो, किमे छोरी ने खुआ प्या तो दो। चाह पाणी कोनी बनाई है माँ? हाँ रे बेटा, मेरा तो बातां ही तै पेट भरै सै। अर गुंजन का बेरा ना पेट भूखा रह गया के, बनाऊंगी बेटा। माँ, मेरा तो पेट भर गया तमने देख कर, भूख तो खत्म ही होगी। और मेरे भाई के जो राखी जो बांधणी है, मेरे तो कुछ याद ही कोनी। बस मैं तेरे ते भाई आज चांदी की राखी बनवा के लेके आई हूँ। पक्का? हाँ। सही, एक नंबर की लाई। और तेरे पसंद के पेड़े। ओए। तू न्यू कर भाई, हाँ बाबू। तगाजे तै नहा धो ले, ठीक सै, छोरी इतनी दूर तै चाल के आई है, नहा धो के और अपना पोंच ही बंधवा। नहाया कोनी भाई ते तू? ए खेत में तै आया सै, नहावै के। गया था खेत में बाबू, टिकण दे के घर नै मन्ने? भाई तन्ने नू नी बेरा आज रक्षाबंधन है। और कौन टिकण दे? क्यों परेशान करे रे बाबू, कुछ काम तू भी कर लिया कर। तो कोई घर का धंधा करे है कि नहीं, ओड बड्डा टांड हो रहा है यो। कोई ना, मेरा बेटा सारा दिन तो लाग्या रह। आधी बर तो खेत में सोवै सै बेचारा। हैं? अर मेरा तो जी ना लागे, न्यू करी जा टिंगर बेरा ना, पर ये एक सुख सै इसका, रोटी ले जा सै अपनी टेम सर बांध के ना, किसे का हाथ मंगवा लेगा, भूखा कोन रह। देख ले, देख ले, क्यूकर बड़का है पाछे के तै न्यू राल गेरण हो रही सै, हैं? बाबू का खून फूक जा, सारी छाती में घा ए घा हो जाए। देख ले तो। कती खड़े है। तुम घणा तंग राखोगे मेरे बाबू ने। नहीं, तो ये तंग रखेंगे के बावली? बावली बेटी, म्हारी टाल हो जाओ सै, तेरा बाबू चूरमा का पिंडा ओढ़ ले सै तड़के दूध के गैल। घणी बातां के पकोड़े ना तारे, मन्ने बेरा, जिसे टीकड़े देवे सै तू। चूरमे का पिंडा। छो में आ जाएगा। यो ही तो करड़ा काम सै, खा भी अर गुर्रावे भी। हाँ, यो ही काम सै इसका। हाँ, घणी बातां के पकोड़े ना तारे, मन्ने बेरा, जिसे सूखे टीकड़े देवे है तू। सूखे टीकड़े खार ने तो यो ड्राम सा ना हो। अरे। टोक ना मारे मेरे बाबू के। अच्छा, ये थाली में ठा के खावे है। इसका को टोक लागे ना। माँ। तेरी हिम्मत किस तरह होगी इस घर में आने की? तने इस घर में पां क्यूकर धर दिया? बाबू। हैं? किसी बात करो आप? इस घर में पां धरण ते पहले तने सोची नहीं? माँ। माँ। हाथ छोड़ दे इसका। इन्हें पहला कोन दिखा थी? यो काम करने ते पहला म्हारी सारी बेइज्जती करवा दी, इन्हें गाम में डुंडी पिटवा दी म्हारी। भाई, नू ना बोलो। चुप! ओए भाई नहीं तेरा। तेरे माँ बाप, भाई भाण सब मर गए तेरी खातर। नू ना बोलो। बाबू, नू ना बोलो, आपकी बेटी हूँ मैं। कोई बेटी नहीं है मेरी। वह बेटी उस दिन किस तरह कड़े गई थी, जब मेरी पगड़ी भरे गांव में उछाल कर तू इस घर तै बाहर लिकड़ के गई थी, जब मेरी बेटी कड़े थी? बाबू, मानो मेरे ते जाने अनजाने में क्यूकर भी गलती हुई है, क्या करे, एक मौका तो भगवान भी दे, एक मौका दे दो मन्ने बस। छोरी, कुछ गलती इसी हो हैं जिनका जिंदगी भर भी पश्चाताप करे ना, तो भी माफी नहीं होती। और तने इसी गलती कर रखी है। मान जाओ ना, बारणा के आगे छोरी आई सै। रहण दे माँ, हमने गोली दे जांदी या पहला ए। बेटा। हैं? भाई, रक्षाबंधन मेरी कोनी बाणी या, डाकण सै या। भाई, रक्षाबंधन का दिन आज तो ना बोले नू। आई तमन्ना, उस दिन कित गई थी जब तू इस घर ने छोड़ के गई? जब तने भाई नहीं दिख्या, जब तने अपने बाप की जिंद दिखी, सोची तने, तेरा भाई अपने दोस्तां में क्यूकर बैठेगा, गली में क्यूकर चालेगा? अर आज तू आड़े चौड़ी हो के आगी कि मेरा भाई और बाप जिंदा होंगे। के सोच के आई? तने शर्म नहीं आई तमन्ना? एक बार भी नहीं सोची के अपने बाप के बारे में? क्यों सोचेगी बाप के बारे में? बाप के इसका किमे लाग्गा था, जब तक इसने अपना प्यार दिखा था, अपना परिवार ना दिखा था इसने। बाबू, जब मन्ने वो प्यार दिखता तो मैं आड़े न्यू कोनी आऊँ इब रक्षाबंधन आले दिन। मन्ने मेरा भाई भी जान ते प्यारा लागे, मन्ने आज इतनी याद आई थी मेरे भाई की जब आई हूँ मैं बाबू। जब याद नहीं आई के जब तू इस घर ते बाहर पैर टेके थी, जब तने अपना बाप नहीं दिखा के तमन्ना, हैं? मानू बेबे, गलती हुई है मेरे ते, पर इतनी भी सजा ना दो मन्ने। जे नू ए रहे ना तुम भी, मैं मर जाऊंगी सच में। तेरी तो भाण सै बेटी, सारे तो पत्थर ना होया करे। बेटी, सोच कुछ तो। तन्नै घणी प्यार दिखाण की जरूरत नहीं सै। अरे तन्नै देख लिया ना परिवार, देख लिया ना तेरा प्यार। पर ये झोला ठा अर चली जा आड़े तै, ना तो मेरे हाथ तै कुछ ना कुछ हो जाएगा। बाबू जी, तू जी जान तो मार ले मन्ने, पर मैं न्यू कोनी जाऊं। पर बेटी, इतनी तो बता दे, तू जिस जगह पर जा रही है, वह तन्ने किस तरह राखे है? बेटी, एक बार तो इस माँ ने तसल्ली दुआ दे। माँ। माँ दिवा रखी है। भाई, नू ना करे, मेरी माँ तै अलग ना करे मन्ने। मैं सुणू सूं, बाबू सुणे सै सारे गाम की, म्हारी इतनी बेइज्जती हो के। अर जद तन्ने यो कदम ठाया था ना, बाबू की पगड़ी को उधर लात मार के चली गई तू। बेटा। हैं? बस दो बात कर लेने दो मन्ने, फिर बेटी के साथ दो बात। जै एक डंग भी आगे ने धरी ना, तो सोच लिए। अर छोरी, इस घर में तेरी कोई जगह नहीं है। बाबू, ऐसा प्यार तै कहूं, इस घर में तेरी कोई जगह नहीं है। माँ, समझाओ बाबू ने। कहना मान जा। मैं अपना मान के आई हूँ। मगर तू न्यू सोच के, चाहे म्हारे घर के मन्ने मारे, चाहे जिंदा छोड़े, मेरे भाई को जरूर राखी बांधूंगी आज के दिन। तू हमने सारे परिवार ने मार के जा रही। कोई बात ना बाबू। आज हम तन्ने मारांगे। माफ कर दो इसने, होगी गलती। बाबू, इंसानां ते गलती होया करे, आज वा गलती मेरे ते होई है। एक मौका तो सबने ही मिला करे बाबू। कर दो ना माफ, हो गया सो हो गया। अर इब तो दुनिया भी थूक बिलोन तो रहेगी। बस एक बार बेटी घर नै आई सै, गाम राम में एक बार फेर कहेगा के बाड़ ली बेटी, इस तै और के होगा? बेटा, तेरी बाण सै, सोच ले कभी। मेरी जिंदगी में इस खातर कोई माफी नहीं। मैं इसकी शक्ल भी नहीं देखना चाहूंगा। बाबू। छोरी, मेरे बाबू नाराज सै ना, तो इस घर में तेरी भी कोई जगह कोनी। भाई, भाई ना लिकड़ मेरा। पकड़ ले करता है। ना भाई। खून खराबा हो जाएगा नहीं। माँ। भाई, अगर या इस घर में तै जागी ना, तो फिर मैं भी जाऊंगी, मैं भी नहीं रहूं माँ। बेटी, के बोलण लाग रही है तू? मैं सही कहण लाग रही हूँ माँ। अर बाबू, तन्ने अपनी मर्जी चलाई ना ब्याह करती हाणा, कोई बात नहीं, इसने लव मैरिज ते ब्याह करा, कम से कम मेरा सुख तो है। मेरा के माँ, तमने तो अपनी मर्जी ते ब्याह करा था, मैं क्या करूं? मन्ने तो तिल तिल मारे माँ, दारू पी के पीटे, घर में खाण ने दाणे नहीं। तो के बोलण लाग रही सै? मैं सही तो बोलूं। कदे बताई भी कोनी बेटी। सही बोलण लाग रही हूँ मेरी माँ। लाडो, कम से कम म्हारे मुंह माथा तो फूक देंदी। किमे तो समाधान करा रहा उसका, है? मैं सही कहण लाग रही बाबू, जिस छोरी की तन्ने डोली सजाई, इन हाथां मेहंदी रचवाई, कोई सुख कोनी बाबू मन्ने उस घर में, कोई सुख कोनी। के कहण लाग रहा बेटा तू? मैं सही कहूँ बाबू, मैं जित्ते जी मार दी तमने। आज ताईं तन्ने अपने बाप ते बात ना बताई, हैं? तेरी जिंदगी में इतना दुख सै। किस मुंह ते बताती बाबू? मन्ने तो तेरी इज्जत दिखे थी, तेरा मान दिखे था, जिस भरी पंचायत में बैठ के तू आज फैसले सुनावे, मैं क्यूकर उन्ने ठुकरा देती बाबू? के कहता गाम राम, एक छोरी तो बाच गई अर दूसरी का ब्याह करा, वा बर्बाद होगी। गुंजन। गुंजन, खड़ी हो। बेटा। खड़ी हो, गुंजन। उरे ले। बस चुप हो जा। चुप हो जा। माँ, तू भी चुप हो जा। माँ। वो इंसान बहुत घटिया बाबू, मेरे दारू पी के रोज मारे, कमाता नहीं, घर गाड़ी सब कुछ बेच दिया बाबू उसने। ये तो तन्ने एक बार भी बताई कोनी ना अपने बाप ते, एक बार तो कह के देखती, हैं? नहीं थी हिम्मत बाबू बताण की, और तन्ने क्यूकर टेंशन दे दूं, तू खुद भी बीमार रहे, अर माँ की हालत इसके जाए पाछे कितनी खराब हो रही थी। अर इसमें इसका के कसूर है बाबू? इसने अपनी मर्जी ते ब्याह करा, तो कम से कम ये खुश तो है, सुखी तो है माँ। मेरा के, मेरे तो अपनी मर्जी ते ब्याह करा था, मैं के बाज के गई थी? ना, ना। ना माँ, हर फैसला ठीक नहीं होता माँ, हर जिद ठीक नहीं होती। अपने बालकां ते ही पूछनी चाहिए कि वो के चाहवे और के नहीं। ठीक है बेटी तू, या भूल कर बैठे हम, तेरा बाबू अर मैं, हमने पहले थारी सलाह लेनी चाहिए थी। म्हारी आंख्यां कै पट्टी बंध रही थी। बाबू, इसने माफ कर दे, मैं कहूँ। ना बेटा, छोरी बाप के पायां नहीं पड़ा करती। माफ कर दे मेरी बाण ने बाबू। ठीक है, मेरी आंख्यां पर पट्टी पड़ रही। बाबू, मैं अपनी इज्जत के लालच में, अपनी इज्जत के लोभ में अपनी बेटी ने, अपने कालजे के टुकड़े ने इतना नफरत करने लग रहा। भाई, मेरे पर गलती हो गई। राखी बंधवा ले इसने। ठीक, बंधवा ले। बस, रो, बस, छोड़ दे भाई। अगर तुम इस टाइम पे इसका साथ नहीं दोगे तो और कौन देगा? एक बार पूछ के देख, इसका भीतरला फाट के आवे थारे मारी। ठीक सै। कोई नहीं, रो ना। मैं अपनी गलती स्वीकार करूं। अरे बेटी, आज धूमधाम तै रक्षाबंधन का त्योहार इस घर में मने, ठीक है? हाँ बाबू, एक बात जरूर कहूंगी, जब तै मन्नै ना अपनी पसंद तै ब्याह करया है, जब तै मन्नै थारी याद में सुख तै रोटी कोनी खाई, बेशक मैं क्यूकर भी राजी रहती होंगी। बाप तो मैं भी हूं ना, मेरे कालजे के टुकड़े मेरे तै न्यू दूर चले जा। तो भाई, मैं क्या छोड़ सकूं हूं? इब राखी है ना, सब तै पहले तमन्ना बांधेगी तेरे। कोई ना, ले आ। ना बेबे, दोनों बांधांगे। बेटा, धूमधाम तै रक्षाबंधन का त्योहार मनाओ और खुशी मनाओ, ठीक है? हाँ। जा अपनी माँ।